अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो शाहीन न्यूज़। ऐं हाणे सजावल मां राज़ पठाण जी हीअ रिपोर्ट। MAN सैयद अयाज़ अली शाह शिराज़ी सजावल पठोड़ो समेत ॿेराड़ी जे कुझु ॻोठनि जो विज़िट कयो ऐं लाॻापियल इंतिज़ामिया खे हिदायतूं ॾिनियूं त जल्द खां जल्द शहर में जमे थियल बरसाती पाणी खे निकाल करायो वञे। इन सिलसिले में सैयद अयाज़ अली शाह शिराज़ी डिप्टी कमिश्नर सजावल मोहम्मद इस्माइल मेमन खे चयो त सरकारी अस्पताल सजावल वटि जमे थियल बरसाती पाणीअ जी निकाली समेत सजावल जे पूरे शहर मां बरसाती पाणी निकाल कराए अवाम खे तकलीफ़ खां बचायो वञे। जॾहिं त डिप्टी कमिश्नर सजावल मोहम्मद इस्माइल मेमन चयो त शहर मां हंगामी बुनियादनि ते बरसाती पाणी कढण लाइ ज़िले इंतिज़ामिया पारां जोगा क़दम खयां पिया वञनि। पंहिंजे दौरे दौरान सैयद अयाज़ अली शाह शिराज़ी सजावल जे वार्ड नंबर 6 जो पिणु दौरो कयो ऐं शाहीन न्यूज़ सां ॻाल्हाईंदे अयाज़ अली शाह शिराज़ी चयो त गर्मी हुजे या सर्दी हुजे पर शिराज़ियुनि कॾहिं बि पंहिंजे आवाम खे पंहिंजे माण्हुनि खे अकेलो न आहे छॾियो। जंहिंजो अॼु इहो ज़िंदा सबूत आहे त बरसाति वसी रही आहे ऐं वसंदड़ बरसाति में बि पंहिंजे आवाम सां गॾु आहियां ऐं असां पंहिंजे वस आहे आवाम जी ख़िदमत कंदा रहंदासीं। बरसाति में जेको आहे विज़िट जो मक़सदु इहो त माण्हू आहिनि तकलीफ़ में, छो जो हाणे कुदरती हिकिड़ी बारिश हले पई, सॼे सिंध में हले पई ऐं सॼे सिंध जो हाल बुरो आहे, कराची जो हाल सभिनी अॻियां आहे। असांजा त इलाइक़ा हूअं ई पुठिते पियल इलाइक़ा आहिनि, पोइ उन में असांजी कोशिशि इहा आहे त आवाम जेका तकलीफ़ में आहे त असां वञूं ऑफिसरनि खे जिते जिते जेके तकलीफ़ आहे जेको बि असांजे वस में आहे कोशिशि करियूं त उन्हनि माण्हुनि खे उन तकलीफ़ मां कढूं। विज़िट जो इहो ई मक़सदु आहे जेको तव्हां सॼे शहर जी विज़िट कई आहे, तक़रीबन शहर जी हालत तमामु मतिलबु ख़तरनाक आहे। उन हिसाब सां तव्हां कहिड़ियूं कोशिशूं वरितियूं आहिनि ऐं आईंदा जेको आहे सो तव्हां आवाम कहिड़ी उमेदूं रखियूं? 4 साल चेयरमैन वेठा हुआ, उन्हनि कमु न करायो। अगरि कमु शहर जा हुजनि हा त अॼु इहे पोज़ीशन शहर जी न हुजे हा। हाणे असांजी इहा ई कोशिशि आहे, लाज़मी हुकूमत असांजी आहे, सिंध हुकूमत अगरि हिते को भले जो कमु थींदो त बि असांजे खाते में वेंदो, हुकूमत जे खाते में वेंदो। जे को कमु न कंदासीं त बि हुकूमत जी गिला थींदी। हाणे चेयरमैन कयो या न कयो उन्हनि जे आसिरे त असीं छॾे नथा सघूं, पर असां इन जे करे ई पिया कोशिशि करियूं त जेतिरो वधि खां वधि थी सघे असीं पंहिंजे जेको आहे पंहिंजे आवाम खे ज़िले जे आवाम खे रिलीफ। तव्हां हेसि ताईं कहिड़नि इलाइक़नि या कहिड़ियुनि शहरनि जो विज़िट कयो आहे जिते मतिलबु एमरजेंसी ईअं सॼे ज़िले में हलूं पिया, पठोरो पियासीं, हिते बि हलूं पिया, मुख़्तलिफ़ ॻोठनि में वञूं पिया ऐं मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां, छो हर जॻह ते त पहुची नथा सघूं। मुख़्तलिफ़ माण्हू असां सां फ़ोनुनि ते बि राब्ते में अचनि पिया ऐं जेका कोशिशि थी सघे पई ख़ुदि बि करियूं पिया ऐं जिते ज़रूरत पवे पई ऑफिसरनि खे बि इंस्ट्रक्शन ॾियूं पिया त भई उन्हनि खे जेको रिलीफ ॾियारियो माण्हुनि खे। हींअर सिर्फ़ु इहो आहे त रिलीफ ॾियारे सघूं था, ॻोठनि में पाणी नो कढाए सघूं था ऐं जेका शइ जी ज़रूरत आहे उहो ॾियारे सघूं था। बाक़ी इनशाअल्लाह कल्ह CM साहिब बि साॻी जॻह ते आयो, हुते विज़िट कई ऐं उहो बि चई वियो त भई जेको आहे सो माण्हू जेके तकलीफ़ में आहिनि उन्हनि जा मसइला हल करायो। चेयरमैन साहिब जो बि इहो हुकुम आहे, बिलावल साहिब जो, त वञो पंहिंजे माण्हुनि जा मसइला हल करियो। इन जे करे असांजी पंहिंजी बि इहा कोशिशि हमेशह रही आहे, वॾनि खां वठी असांजी इहा कोशिशि आहे त वधि खां वधि पंहिंजे ज़िले जे आवाम खे रिलीफ ॾियारियूं। इन करण जो इहो ई मक़सदु आहे त इनशाअल्लाह जेतिरो थी सघे जल्दी ओतिरो रिलीफ मिले।